दीदी। सब तैयार है मेरे साग भात खाने में। वही दे। अब मैं का करूँ, ये खुद ही। तो हेलो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आज के फिर से हमर नया वाला ब्लॉग वीडियो में। गाँव जाए बर बुकबुकाए हे, यार हो गया तबे मोर भाई आज बिहनिया नहाए हे। दादू नहीं नहाए, मैं नहीं नहाए। तो चलो संगवारी हो, हम लोग निकले बर टाइम होथे, काबर के चेकिंग वगैरह बढ़ जाथे बहुत ज़्यादा त्योहार व्यवहार में गा। ये फलाना ढेकाना सप्लाई होथे तेकर वजह से। तो चलो हमन निकलथन, अभी ब्लॉग की शुरुआत करत हन। लगभग 8 बजे हे, वैसे भी निकले प्लान हमन ला 7 बजे के रहिस हे, लेकिन पूरा ना हमार बाई है। मैं का करें, देखो, 7 बजे ये सुत के पूरा उठे हैं। 7 बजे सुत के उठत नहीं, तब पहले सुत के उठे तब होते कुछ नहीं कर सकत। ये दे, मोर बेटा के चुंदी मुड़ी इसने हवय। तो वो तो इसने से। तो चलो निकलथन, बाकी हमर बैग वगैरह पैक हो गए हैं, पानी वानी खाली कर रहे हैं। तो फिर अभी जो है संगवारी हो, हमन निकल चुके हैं घर से घर की ओर। ये देखा, और एती बरे रे दादू। तो फिर चलो, रास्ता में बने रहू। तो अभी पहुंच चुके हैं संगवारी हो, हमन है ना रायपुर से निकले के बाद 30 किलोमीटर, और 30 किलोमीटर अभी पहुंचे हैं। नहीं का? तो चलो और बने रहो। और का कहा जाएगा, गाना याद आ गया। जावा होटल ले समोसा लावा रे, जावा दुकान ले समोसा लावा रे, जावा बाजार ले समोसा लावा रे। संगवारी हो ना, एखर बर कपड़ा ले ला हन, देख कपड़ा दुकान में कैसे मस्ती करत हे। ये सेलेक्ट एदे वाला करे हन, और एक दो ठो और दिखाए हे, ये सेलेक्ट नहीं कर पात हे। नहीं बेटा, मारही वो दे, दादा मारही। आगे सजस, आगे कितने दाऊ? बाबू। कोने फुग्गा चुंदी वाले है क्या? ए बाबू। अब बक्खा के वो मोला देखी। ओ। तो अभी जो है संगवारी हो, फाइनली 2 घंटा के बाद पहुँचे, 60-65 किलोमीटर पड़ जाथे यार। और एती बर पापा मन वहाँ दे खटिया वटिया का का गुथत हवय। और हमर नागपुर वाला बुआ तको हर साल की तरह ए बार त्योहार मनाए बर आए हे नागपुर से। आ बेटा, पानी गिरा रे। समोसा खाबो अभी। यहाँ दे जलेबी, चटनी, वहाँ दो चटनी, वहाँ दो चटनी, वहाँ दे, वहाँ दे। ओला दे, वे दे, हमन दोनों कोई खाबो एला। हाँ दे रे, पानी गिरा दी रे। सब तैयार है मेरे साग भात खाने में। वही दे। अब मैं का करूँ, ये खुद ही होवत हे ला। समोसा में गिरा दी। ओ, दे बेटा, समोसा उठा। ये चम्मच गिरा दे सीधी। तू नहीं खाना है खाली। मोनी के तो बहुत गिरा दे। जलेबी फिर से खिला हवे। चासनी बूड़ के पानी में बूड़ गे। साइड के लो तुमन। ये के पैसा है जरा? दोनों 500 की, 425 दे। हैं? हाँ? तो कपड़ा अलग अलग रहिथे। अइसने ढंग के तो नोनी मन ले। ओखर फुल पैंट सुद्धा हे। अरे तो कन्या, बड़े साइज। त ये तो बड़े साइज, एक ठन बड़े साइज लेन, एक ठन खा भी वाले। कैसे? पता नहीं। कैसे है, कैसे? कमर तो छोटे है। बड़े है। काखर चड्डी बड़े जन हे? जैसे कि थे। ये मोटा हे, नहीं होही का ओकर में वो? हो जाही। ये देहू हवय, ये छोटे हवय थोड़ा से। गर्मी पहिना बर बने हो जाही। ये रात उतकन सुते वाला बर तको अच्छा हे पहिन के। कार्टून वाले ला। अउ नोनी लेते ना। देखो संगवारी, हमर ददा कइसे गांथत हवय। दू तीन ठन वाला मिला के गांथस का? होते? पूरा भुइयां लुकाल डरी। अउ पुराना टुकड़ा टाकरा ला एमा गुंथत हे। सकला भी गुंथे के। उही सुते ना मोर कन्हे एकदम पीली था। कामा? वो वाला। मैं लाया ना नेवाला छोटका के भुला गई तेला। तेला ने वो भी आया। ओकर पैसे मार के दादा। डेंटिंग पेंटिंग चलत हे। ले कटन ना। संगवारी इतना दांत ला कटत हे ना, कटकिट कटके बाजते चना खाए सन। तो आज की वीडियो बस यहीं तक के। चैनल में नवा हो, चैनल सब्सक्राइब कर लो, वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक कर लो, बाकी मया दुलार बनाए रहो संगवारी हो। बाय।